ओन साधु संत के दिने। अन आते बी माऊली का नाम ले जकोण केरेच, वाते खरीच छे। पण हानू हेरोच कु। से बोलरे जको खरोच, पण माई शब्द पण आवो। पण हानू हेरोच कु, धान खाव धणीरो आणि गीत गाव वीरारो। वीरा तो बोलणं लागे नी। तो वरे सारू मग काई भजन करी छे। अब आत होवच तो थर थर धुंडी आरीच मग। करण केताळी, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा। ए राम नामेर माई नानक्यापणो लेवण लागच। किडी हेताई सकर खावण लागच अन हाती जर बणगे तो दात पाडा लेवण लागच। लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा। वो किडीती जको हाती मर जाच, मालम छेनी, केर गरज छे। ओरे सारू, म ज्यादा बोलालो कोनी, टाइमेर अभावी छ। आणि एक दीच भजन बोलालो छु, मारो टाइम बी देरी रोको तो म बंद कर जालो छु। करण केताणी, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णु गुरुर देव महेश्वर, गुरु साक्षात परब्रह्मा, तस्मै श्री गुरुदेव नमः। धन्य आज दिन स्वर्गापरी सुखा, नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका। तया आठविता महापुण्य घडो रासी, नमस्कार माझा सद्गुरु सेवालाल। साती सगुणा मायान की, बाल ब्रह्मचारी रामराव महाराज, गुरु माऊली प्रभुदास महाराज, गुरु माऊली गोपीनाथ महाराज, कैलासवासी बाबू महाराज। आजो, आजो रे दया भजनेमा। बोल भाई। अरे येळो हे गीत गायन। ए सेवाली अरे भाओ, ए आले, आ सेवाला हो। अरे अर्जी हमारी न मरजी तुम्हारी रे। ए जल मेवाली भाओ, ए आरे आते वाला हो। यारी जलम देतानी दुनिया बताई दी। ढोलकी। ए बंजारा रे भाओ, ए आरे आते वाला हो। हा हो। भजन पूजन कशासाठी? ध्यान छे हेट। भजन पूजन कशासाठी? माणसाला माणुसकी येण्यासाठी, माणसाची माणुसकी बिघडण्यासाठी छेनी। आओ, एक वात कूचू, वात छजे भजनार कळजन लाग जाच वात, लागी तुम लेणो छे, देणो छे। अरे, ई जागा केर छी? आ? नारदेर जागा छ। तो ये जागा परती म बी खोस मेल छू ना बाई। हा, म बी खोस मेल छू। म बी आगो मा। ये जागे परती माई खोसन जर तम सारी जर मंडप जर धासो छो। भजन्या छो काई म्हणून कोई म्हणतो। खरो बोले। आ? कारण केताणी ना। ए सगुणा मारी मारे आरे देवा। बालक हाकतो न मारा ए ए पंढरी रे भाओ, ए आरे देवाला हो। हुबो चारण रे ना रे ओ राय। ए गुरुजी रे सेवाला। हा हो। आणि नाचे सारू तो माई काढोच, पण नाचतू बी आईची आहे। नाचे सारू माई काढोच, पण नाचतू बी आईची आहे। वो मोर नाचरो तो कचल, वो मोरेन देखो जको जळ कुकडी नाचेन ती दिगच। हा, मोर जको चारी वळीती पसारा करता घेरदार नाचरो डुडरो मोर छे ऊ। हा? आणि जळ कुकडी नाचेन की को जो शेत कान वगाडो करी दिगच। हो, कारण क्या ना? ए कलामाला गायो काळी। हा, हा, हा। ए लगायो कलम तू तो तोडा लेगो काळी रे, असो कुणसो वनमाळी। हा, हो, काय करू भजन, भजने सामू ध्यान दो। नंगारा टंग टंग वाजरीच, थाळी वाजरीच, झांज वाजरी, ओर सामू ध्यान मत दो। शब्द मुंडे माईती काय छुटरेच, तोड काय चाडरीच, जोड काय लागरीच, येन ध्यान दो। भजन काय करच? लगायो कलम तू तोड लेगो कळी रे, आसो कुणसो वनमाळी। हा? काय करायचं काय नाही, तमार तमेन सोरो म्हणतो सुबेनू। ए लगायो कलम तू तो तोडा लेगो कळी रे। बोलो लगायो कलम तू तो तोड लेगो कळी रे। ए बाबू भाऊ दाऊ तो लगायो कलम। ए अंगडा कुकारन दिनो तू जलम। ए लगायो कलम तू तो तोडा लेगो कळी रे। बोलो लगायो कलम हारी। हा, हो। तो ये भजनेर सार समजतानी हनुमंतवाडी ए वस्ती मायरो हमारो कारभारी मार भेनोई दगडू भीमरावजी जाधव, वने सामती 51 रुपया आवच, उंदेने खातेती सेवादास माऊली हजार हाते देणू, आपले तो दान करतोय नी, आपल्या हाते दान छेनी तो काय दान करेवाळा छा। कारण केतानी ना, ए लगायो कलम हारी तोडा लेगो कळी रे। तू तो लगायो कलम रे तोडा लेगो कळी रा। ए 12 दन हेगे बापू देखानी रे तोना। ए लारा तोरे झाडा उतो चला वसुकाना। गोपनाथ महाराज, ए बापून 12 रांग डरगी बात। 12 में पडगो। 12 में पडगो। बळी 12 दन हेगे कळी तोडगो, बुडकाती जर झाड तर काट नाके। हारो फुटे का? फुटच ना का फुटेनी? हारो फुटच, वना ये हानू वापा खाणू लागच, ओर माई पाणी उंदावणू लागच। जना फुटच पण देर है लेकिन अंधेर नहीं कच। कारण ए लगायो कलम हारी तोडा लेगो कळी रे। अरे लगायो कलम हारी तोडा लेगो कळी रा। ए, एक बेटा रे तू तो लायो जलमेन। ए, दी तो बेटी रे वो आई जलमेन। आओ, आओ, आओ। एक बेटा आयो जलमेन, दी बेटी, एक रेणापुरेन देमेलो आणि एक नळदुर्गेन देमेलो। आणि तारे हातेती सती मेलो। आता हमार गुरुमाऊली के, इवलीशी रोप लाविले दारी, लाविले दारी ती गेले गगनावरी। तो इवलीशी रोप म्हणजे काय? तो एकच वेल बुडकेर माई लगायो बापू तू। चार पाच घरे सामू वेल पांगी रे तार। पांगी। करन केन कछ, इवलीश्या रेप लाविले दारी, लाविले दारी ती गेले गगनावरी। करन केन भजन काय करो छ? ए लगायो कलम हारी तोड़ाले वो करी रे। ए लगायो कलम तू तो तोड़ाले वो करी रे। 100 रुपया आवचा जीव होतो। पण अतरा छ की बाबू महाराज छ, ही गोपीनाथ महाराज छ, हमार गुरु माऊली रामराव महाराज छ, हाई स्वरूप चेहरा आपलेन वळखाय नाही, चेहरा वळखाय नाही। करन केन, ए लगायो कलम हारी। मंडप सुनो लागत रे बाबा तारे कारा। ये सुनो लागत रे बाबा तारे। गोपीनाथ महाराज, मुंडी ये वस्ती माईती 12 दन हेगे चली गी। कतरी मुंडी गी? मुंडी कतरी गी? तो आता होत कोणी पुचरो मा। मुंडी, मुंडी, हे बाप, मुंडी सांग घाडरो छे, हे बरे महात्मा झाले गडबड। हा। तो एकी मुंडी सारू आता हजारो मुंडी गोळा हे मेली छ। आ? तोनच मालम, मन मालम छे। तो एकी मुंडी सारू हजारो मुंडी आता गोळा हे मेली छ। आते आंबेले चार दकाने, चावा जागो लेलो मोलो नारा। आते आए जा चारे दकाने, लेलो चावा जागो। आते आए जा चारे दकाने, चावा जागो लेलो। आते आए जा चारे दकाने। राजू भाई दगडू जावेरा। समधीरा घर की वे आवा। उतो आयो छ तारे दसाले, चावा जागो लेलो। ए आते आयो छ चारे दकाने, चावा जागो। कोई लाए छ शिळो रे माला। केरो भजन? आता चार आयेच दखान, चाव जको लेलो मोलान। पछ अब माल कुणसो लोचो, चीजे कुणसी लोचो? शिळो मत लो। शिळो जर माल लिदे को तो लगेच भस जावच रे, भसभुसा कसेन खारेचो। गरमो गरमो लो। आज हाटेन जर ग्या अवसारे कन तो 10 ते 11 लोक घुसत जे माल आवचो, ऊज माल लो। आणि बारेर अंग जे डगर जाच वाटे, शिळो हे भाऊ। किंमत कमी रच वर। वर किंमत कमी छ, कना आता संपाव करके ताई सस्तो देन डगर, सस्ते मत लो। जर खारे तो मुंगो लेन खाव जरा। हो। कारण भजन काय करो छ? आते आयेच चारे दखाने, चाव जको लेलो। आता आयेच चारे दखाने, चाव जको। ए शिळो माल मत तम लेलो। वम कोनी हे वाळो भलो। इतो वाते ध्यान माई ले ले, चाव जको। चार दखाने, चाव जको। हो, वन संत महात्मे प्रमाण दे मेले छ। राम नाम की दवाई भोत नीच से खाए, अंग पीड़ा महारोग हट जाए। अरे नाही फुटो तो फुटरो जेर वाती करो छु। आणि फुटगो हे जर बी दुरुस्त हे जावच। अरे कसेन जडी मोठी आपण पिसा देन लेरे छो, वोती दकणो सुदो हेनी। कुणसो दकणो? आणि दकणे सौ हटन जार सर कुणसो? संसारे माईती परमार्थ जर गाठेर हे तो राम नामेर दवाई। रामेर जडी खोज, जडी, जडी। हा, कारण के ना? आता आयेच चार दखाने, चाव जको। आता आयेच चार दखाने। ए, वने लागेनी पिसाने कोरी। साधा सोचो एवढी ववाडी। जरा सरळ वाटेन चाले, चाव जको। आता आयेच चार दखाने, चाव जको। ए, वन लागेनी पिसा दमारी। काढा सारे जेवारी ववारी। काय टाइम हेगोच का? मत, मत, मार सर, तम तक्रार मत करो। गळे साथ दिनो कोणती रोजच कार्यक्रम चालू असतो। केता आहे ना? आते आयेच चारे दखाने, चाव जको लेलो। आते आयेच चार दखाने, चाव जको। तेरी ले लो रे दवाई, जनाई ये तमारी वावाई। आहो। वावाई। ए, धनु भाऊ, मनक्यान लट्टा एकच नी? लट्टा एक, पण भांग अनेक। बरोबर छे? हा, लट्टा एक, भांग अनेक। भेजो एक, बुद्धी अनेक। जुजु बुद्धी चलाय, जुजु बुद्धी काम करेवाळा जी भ्याव। कारण केताय ना, आते आयेच चारे दखाने, चाव जको। आते आयेच चार दखाने, चाव जको। गुरु माऊली गोपीनाथ रे ना, अशोकेन रे सादर देना, करताणी बोलू तू भजने, चाव जको। बोलो, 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 बोलो। काय कच? नाम लिदी रे मीराबाई, माल लिदी मीराबाई, जेरेर माई देवेन बलाई, अन आवडा भलो देव गिलासेर माई कु बेठो, विचार करे वाते छ। हा, कारण केतानी विचार करे वाते छ। शब्द हे शस्त्र आहे, जपून वापर करा रे। शब्द अंगज कुक मत मार, मस्त घणो के बाद फर्जा छ। अरे शब्द, शब्द, शब्द सवाल है का? काई भगवान मुंडो दिनो छ आचो कसारू माऊली? आचो बोले सारू, आचो खाए सारू। औ, अन आचो सोबत जो कोण रे सारू, उगे सुंग डुंग वचाव छोडता हेट जमी पर जर सोया, काय उपयोग करू रे? हा? कारण केतानी आते हाय जा, जा रे, जा रे, जा रे, ओ, जा, जा, जा रे, जा, जा रे, जा, जा, ए, दवा खादी रे जनाबाई। ढोलकी रे माई रंग कोनी लाई। अरे थाळी ना बोलू भाजा रे, जावा जागो। ए आता आए जा रे जगाले, जावा जागो। हा हो। अतरा बोलतो हो। तम जे मन ए बापूर नामे सारू संधी सेवा करे सारू जे टाइम दिने, अब फेर बारी टाइम मन मळे बी आळो छेनी, अन मन ले बी आळो छेनी। आता जो कोण अंगारे भेबरो चाडरो छे, वो भेबरे मा हात घाल्या तो भुंजा निकळ जाय मारो बारक्या सारखे रो, कारण केतानी अतरा बोलतो, पण कागद डायरी को काय ऐकून अब? आयनी काय को? हा। 12-1 वाज गे, डायरी ऐकून। कारण केतानी अतरा बोलतो, मार भजन आत विराजमान दुचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय वसंतराव नाईक।